नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर नया फिल्म डस के रिलीज डेट के ऐलान कर दिहल गइल बा। जी हाँ, उससे पहले आप लोगन के बता दी कि फिल्म के जौन मोशन पोस्टर बा वो 3 दिसंबर यानी कि बिहान आप सबके बीच में रिलीज़ कर दिया जाई। और फिल्म के रिलीज़ डेट रखल गइल बा 7 फरवरी 2025। जी हाँ, अगला साल फरवरी के महीना में फिल्म आप लोगन के नज़र आई। हार्ड कोर एक्शन अभिनेता ई फिल्म में नज़र आई हैं खेसारी लाल यादव जी। जी हाँ, आप लोगन के बता दी कि फिल्म में खेसारी लाल यादव जी के अलावा सहवर अली, देव सिंह, समर्थ चतुर्वेदी, पप्पू यादव, महेश आचार्य, विजया लक्ष्मी, श्रद्धा नवर और भी अनेकों कलाकार बड़े जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करी हैं। और ई जौन फिल्म के शूटिंग बा वो शूटिंग भई रहे उत्तर प्रदेश के चंदौली में। जी हाँ, एक डायरेक्शन कैले बड़े धीरज ठाकुर जी। और ई फिल्म के भव्य तरीका से बहुत ही बड़ा बजट में तैयार कल गई बा। एके चंदौली में बहुत ही शानदार तरीका से शूट कल गई बा। साथे साथे जौन चंदौली के लोकल कलाकार रहे, जौन स्थायी कलाकार रहे, वो सबके भी इस फिल्म में काम करे के मौका दिहल गइल बा। तो ये अपडेट रहे, सोचनी आप लोगन के बता दी। अपडेट पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी। और खेसारी लाल यादव जी के प्रिंट वाला मग आप लोगन के अगर खरीदे के बा तो नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, ऊपर ओके करके जाके खरीद सकता। नहीं, बहुत ही सस्ता और किफ़ायती दाम में आप लोगन के ये मग देखे के मिली। तो अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।